नाज़रीन, बहुत सारी डेवलपमेंट्स हो रही हैं, लेकिन सबसे पहले एक कंप्रीहेंसिव मंजरनामा जो है वो आपके साथ शेयर करते हैं कि ओवरऑल जो सूरत हाल है वो किस तरफ हमें जाती हुई नजर आ रही है। नाज़रीन, देखिए, पहली बात तो ये अब बिल्कुल वाज़ेह हो चुकी है कि इजराइल का जो डिक्लेरेशन है वो बिल्कुल वाज़ेह है। इजराइल इस सारी सूरत हाल को किस तरह से देखता है और इजराइल की प्लानिंग्स क्या हैं। देखिए, इजराइल की जो पीस ऑफ डेफिनेशन है उसमें इजराइल की जानिब से बिल्कुल ये क्लियर है कि पीस विदाउट पैलेस्टीनियंस, यानी वो बिल्कुल फलस्तीनियों की रिकग्निशन नहीं चाहते, वो बिल्कुल फलस्तीनियों को राइट्स नहीं देना चाहते, वो बिल्कुल फलस्तीनियों को कोई लैंड नहीं देना चाहते, वो बिल्कुल फलस्तीनियों को कोई रियासत नहीं देना चाहते, वो फलस्तीनियों की जो एग्जिस्टेंस है इसको भी कबूल नहीं करना चाहते हैं। तो उनकी जो पीस डेफिनेशन है वो ये है कि पीस विदाउट पैलेस्टीनियंस। और अगर कोई फलस्तीनी रियासत बनानी है तो वो कहेंगे कि ठीक है, जाओ जॉर्डन में बना लो या मिस्र में बना लो या सीरिया में बना लो। आपको याद है नेतन्याहू ने एक बार ये स्टेटमेंट भी जारी की थी कि सऊदी अरेबिया इतना बड़ा है तो वहां पर फलस्तीनी रियासत क्यों नहीं बना दी जाती। तो ये एक्चुअली वो इसी तरह से सोचते हैं और उनकी जो पॉलिसीज हैं इजराइल की वो इसी डायरेक्शन में उनकी तरफ से जा रही है। पहली बात तो ये हो गई। दूसरी बात ये है कि पहली बार, यानी इस सारे 80 साल के अंदर हम ये देख रहे हैं, पहली बार ऐसा हो रहा है कि इजराइल पूरे रीजन में बमबारी कर रहा है और रीजन में खामोश है। यानी इससे पहले ये नहीं हुआ, जंगें हो रही हैं तो जंगें हो रही हैं, आगे से जवाब दिया जा रहा है, रीजन खामोश है, ये कभी नहीं हुआ। इजराइल इस तरह से बॉम्बिंग कर रहा है और ये भी पहले कभी नहीं हुआ कि फलस्तीनियों के साथ जो इजराइल करना चाह रहा है वो करता चला जा रहा है और रीजन खामोश है। इससे पहले अरब जैसे तैसे भी थे, कमजोर थे, वो एडवांस वेपन्स नहीं थे, लेकिन भिड़ जाते थे इजराइल से और हारे भी हैं। तो ये कभी अलाउ नहीं किया गया कि इजराइल जो कर रहा है वो करता चला जाए। तो ये भी पहली बार हो रहा है कि यानी इजराइल को अलाउ है वो जो कर रहा है और रीजन उस पर कुछ नहीं कर पा रहा है। तो अब यानी कि जो एक्सट्रीमिस्ट हैं, जो ज़ानिस्ट हैं, चूंकि उनकी कोई अकाउंटेबिलिटी नहीं हुई और उन्होंने इतने ज्यादा मजालिम ढा दिए हैं, तो वो तैयारी कर रहे हैं हम मजीद करेंगे, ठीक है ना, क्योंकि कोई उनको रोकने वाला नहीं है, ये वो समझते हैं। तो तीसरी बात यह है कि अगर यहां पर कोई पीसफुल सोल्यूशन नहीं है, यानी इजराइल का ये कहना कि पीस विदाउट पैलेस्टीनियंस होगा, तो ये तो कोई बात ना हुई। तो जिसको सारी दुनिया पीसफुल सोल्यूशन कहती है, यानी फलस्तीनी रियासत, फलस्तीनियों की रिकग्निशन, फलस्तीनियों को राइट्स देना, अगर ये नहीं है तो फिर इसका नतीजा क्या है, फिर दूसरा रास्ता क्या है। अभी अगर आप देखें जो तमाम स्टेटमेंट्स आती हैं गवर्नमेंट्स की, मिडिल ईस्ट की, अरब्स की, यूनाइटेड नेशन की, अमेरिका की, यूरोप की, वो किस डायनेमिक्स में आती हैं, किस फ्रेमवर्क के अंदर आती है कि फलस्तीनी रियासत आगे चलकर बननी है, हम फलस्तीनी रियासत को रिकॉग्नाइज कर रहे हैं, यानी वो इस फ्रेमवर्क के अंदर आती है कि आगे फलस्तीनी रियासत बनने जा रही है। हालांकि नहीं बनने जा रही है, वो इसमें कोई सीरियस नहीं है। तो लेकिन वो जो दूसरी अगर नहीं बनने जा रही तो फिर उसका नतीजा क्या होगा, उस नतीजे पर फिलहाल वो बात करने के लिए तैयार नहीं है। लेकिन सबको पता है कि दूसरा इसका मतलब क्या है कि अगर नहीं बनने जा रही तो फिर इसका मतलब क्या है, इसका मतलब है तबाही, इसका मतलब है कि और बहुत सारी जंगें आने वाली हैं, क्योंकि इजराइल बिल्कुल तैयार नहीं है और अमेरिका इस वक्त बिल्कुल सीरियस नजर नहीं आता कि वो इजराइल को प्रेशराइज करेगा। और जहां तक ट्रंप का नाज़रीन ताल्लुक है, ट्रंप जो है उसका ताल्लुक सिर्फ क्रेडिट लेने से है। कोई भी एक इफेक्टिव, खासकर मिडिल ईस्ट में और खासकर फलस्तीनी तनाजुर में, कि वो किसी चीज को इंप्लीमेंट करवाएगा या कोई पॉजिटिव कोई डेवलपमेंट्स लेकर आएगा, इस हवाले से बिल्कुल ट्रंप सीरियस नहीं है और नहीं अमेरिका इस हवाले से कुछ सीरियस है। उनकी लीडरशिप जो है कि वो इजराइल को प्रेशराइज करेंगे और फलस्तीनी को राइट्स लेकर देंगे, और यूरोप भी आपके सामने, ठीक है ना। तो इस तनाजुर के अंदर इजराइल चाहेगा कि वो मजीद अग्रेशन जब जारी रखे, और जाहिर है कि फिर इसके नतीजे में जंगे आने वाली हैं, लेबनान से लेकर, शाम से लेकर, ईरान से लेकर, यमन से लेकर, और इसमें सिविल वॉर्स हो सकती हैं और इसमें मुल्क टूट सकते हैं और इसमें गवर्नमेंट्स गिर सकती है। अब आप देखें ना, यमन को 2 हिस्सों में तोड़ने की कोशिश हो रही है, मुल्क ऐसे ही टूटते हैं ना, तो टूट रहा है, यमन 2 हिस्सों में तकसीम करने की कोशिश की जा रही है। सीरिया के साथ यही कुछ करने की कोशिश की जा रही है कि उसको 2-3 हिस्सों के अंदर जब वो तकसीम कर दिया जाए, ऑफिशियली ना किया जाए तो अनऑफिशियली तो कर दिया जाए कि एक इलाका एसडीएफ लेकर बैठी हुई है, एक एलवाइस लेकर बैठे हुए हैं, एक इजराइल लेकर बैठा हुआ है, ठीक है ना, और दमिश्क और ये इधर वाला एरिया अल-शरा लेकर बैठा हुआ है। तो सीरिया को कई हिस्सों में तकसीम कर दिया जाए अनऑफिशियली, एक प्रॉपर कंट्री के तौर पर वो ऑपरेट ना कर सके। तो इसमें बहुत सारी गवर्नमेंट्स है वो गिरने जा रही है। तो इसका फॉल आउट यानी फिर क्या होगा, वो रास्ता जो अमन का रास्ता था उसको नहीं लिया जा रहा। असल बात यह है कि बाकी डेवलपमेंट्स हैं, मीटिंग्स हैं, ये बात हो गई, वो सब सेकेंडरी नौयत की बातें हैं।
وہ سب اس ریالٹی سے فی الحال آنکھیں چرانے والی بات ہے. اصل بات یہ ہے کہ کوئی سالڈ میننگ فل سولوشن جو کہ فلسطین ریاست کا ہے اس کی طرف معاملات نہیں جا رہے. تو پھر اس کا فال آؤٹ کیا ہے؟ دیکھیے اسرائیل یہ چاہے گا کہ وہ فلسطینیوں کو اسی طرح سے ختم کرتا رہے, ان کی نسل کشی کرتا رہے, ان پر جنگی جرائم کرتا رہے, ان کو جو ڈسپلیس کرتا رہے. ٹھیک ہے, وہ یہ جاری رکھنے کی جب وہ کوشش کرے گا تو ظاہر ہے کہ اس کے جب اتنا وائلنس ہوتا ہے تو پھر اس کا نتائج جب وہ کیا نکلتے ہیں تو مسلسل جنگوں کی صورت میں یہ نکلیں گے. اصل میں اس وقت اسرائیل جو ہے وہ کس صورتحال کا فائدہ اٹھا رہا ہے, یہ بات بڑی امپورٹنٹ ہے سمجھنا. اسرائیل اس کمپلیکس ڈائلیما کا فائدہ اٹھا رہا ہے جس میں عرب ورلڈ جو ہے وہ شکار ہو چکی ہے. یعنی عرب ورلڈ تیار نہیں ہے اسرائیل کو ملٹریلی کنفرنٹ کرنے کے لیے. اچھا, تو جب دو ہی راستے ہوتے ہیں نا, ایک ہوتا ہے ملٹریلی اور دوسرا ہوتا ہے ڈپلومیٹیکلی. تو ملٹریلی وہ تیار نہیں ہے ابھی تک, اور دوسرا راستہ بچ گیا ڈپلومیٹک. تو ڈپلومیٹک سطح پر ان کے پاس کیا لیوریج ہے؟ کوئی لیوریج بھی نہیں ہے. یعنی امریکہ میں نے آپ کو بتا دیا سیریس نہیں ہے, یورپ کی حالت آپ کے سامنے ہے. ڈپلومیٹک سطح پر کیا لیوریج ہے؟ کیا وہ اسرائیل کے خلاف اقدام اٹھا سکتے ہیں ڈپلومیٹک سطح کے اوپر؟ اس وقت اگر آپ دیکھیں تو ویسٹ نے ایک بھی میننگ فل اقدام اسرائیل کے خلاف نہیں اٹھایا ہے, ایک بھی میننگ فل اقدام جو اسرائیل کی جینوسائیڈ کو روک سکے. تو باتیں صرف ہیں اور ڈپلومیٹک. اچھا, دوسری بات بڑی امپورٹنٹ ہے کہ جب امریکہ یہ کہتا ہے کہ ہم نے یہاں پر امن کروا دیا ہے تو مڈل ایسٹ کے ممالک بھی اس میں ہاں میں ہاں کیوں ملاتے ہیں کہ ہاں آپ نے امن کروا دیا, آپ نے بہت بڑا اقدام اٹھایا, آپ نے بڑا ہسٹوریکل اقدام اٹھا دیا. حالانکہ سب جانتے ہیں کہ یہ فلسطینیوں کے ساتھ بٹریل ہے, کوئی امن نہیں ہے, نسل کشی جاری ہے, لوگ مر رہے ہیں, کبھی موسم ہے, کبھی سٹارویشن ہے, کبھی میڈیسن ہے, کبھی بمباری ہے. یہ سب ٹولز استعمال کیے جا رہے ہیں. اور جو ویسٹ بینک کی حالت ہے وہ تو بیان بھی نہیں ہوتی. مطلب فوکس چونکہ غزہ پر ہے تو ویسٹ بینک میں بھی اسی طرح کی ساری جو وار کرائمز ہے وہ جاری ہیں. تو پھر ریجن کیوں کہتا ہے کہ جب ٹرمپ کہتا ہے کہ میں نے بہت بڑا امن کروا دیا تو کہتے ہیں ہاں آپ نے کروا دیا. اس کی وجہ ناظرین یہ ہے کہ اگر وہ زیادہ رولا ڈالیں گے کہ تم فلسطینیوں کے ساتھ بٹریل کر رہے ہو, تم یہ نہیں کر رہے, تم دھوکہ دے رہے ہو, تو سب سے پہلا سوال تو مڈل ایسٹ کی گورنمنٹ سے ہوگا نا کہ بھئی پھر آپ کیا کر رہے ہیں؟ اگر دھوکہ ہو رہا ہے تو پھر آپ کیوں خاموش بیٹھے ہوئے, آپ کو اقدام کیوں نہیں اٹھاتے, اور پھر آپ کس چیز کے گارنٹر ہیں؟ ایک بات ہوگی. اور اس سے اگلی بات جو ہے بڑا امپورٹنٹ فیکٹر ہے عرب اسٹریٹ کا. عرب اسٹریٹ ناظرین مڈل ایسٹ کی سیاست کا, مڈل ایسٹ کے ڈائنامکس کا سب سے امپورٹنٹ ترین فیکٹر رہا ہے. اور جب بھی مڈل ایسٹ میں کوئی کنفلکٹ ہوا ہے تو پھر عرب اسٹریٹ نے چیزوں کو شیپ کیا ہے, گورنمنٹس کو پریشرائز کیا ہے. اس وقت مڈل ایسٹ کی جو گورنمنٹس ہیں, چونکہ دیکھیں نا لوگ ہیں, غصہ تو ان میں ہوگا, تو اس کو کول ڈاؤن کرنے کی کوشش کر رہی ہیں تمام مڈل ایسٹ کی گورنمنٹس. ان کو پتا ہے کہ جب یہ آتش فشاں پھٹے گا تو پھر اس کا نتیجہ کیا نکلے گا. تو وہ عرب اسٹریٹ کو وہ کول ڈاؤن کر رہی ہے. ہاں, ابھی فلسطینی ریاست بننے جا رہی ہے, ابھی یہ معاملات ٹھیک ہو رہے ہیں, ابھی بس یہ ہونے جا رہا ہے, ابھی انٹرنیشنل فورسز جا رہی ہیں, ابھی ہم نے ایڈ کھول دی ہے. تو وہ کیا کر رہے ہیں؟ اس کو کول ڈاؤن عرب اسٹریٹ کو کرنے کی کوشش کر رہے ہیں. اور ان 2 سالوں میں عرب اسٹریٹ اس طرح سے ایکٹیو بھی نظر نہیں آئی ہے جیسے ماضی میں ہوتی تھی. تو لیکن ان کو پتا ہے کہ کتنی دیر کول ڈاؤن رکھا جا سکتا ہے. یہ آتش فشاں جب وہ کبھی بھی پھٹ سکتا ہے, ٹھیک ہے نا, مطلب کبھی بھی کچھ بھی اس کا نتائج جب آ سکتا ہے, کیونکہ لوگ آخرکار دیکھ تو رہے ہیں کتنی دیر وہ اس کو افورڈ کریں گے اور کتنی دیر یہ کول ڈاؤن ان کو کر کے رکھ سکتے ہیں. تو اس لیے یہ زیادہ رولا بھی نہیں ڈالتے کہ بھئی یہ امن نہیں ہوا, امن نہیں ہوا, کیونکہ پھر سب سے پہلے تو لوگ ان کے اپنے لوگ ان سے سوال پوچھیں گے کہ نہیں ہوا تو آپ کیا کر رہے ہیں. ٹھیک ہے, تو یہ اس کمپلیکس ڈائلیما کا اسرائیل فائدہ اٹھا رہا ہے کہ مڈل ایسٹ گورنمنٹس 2 طرف سے پھنسی ہوئی ہیں, ایک عرب اسٹریٹ سے پھنسی ہوئی ہیں کہ اگر وہ زیادہ رولا ڈالتی ہیں تو پھر لوگ کہیں گے کہ بھئی آپ کیا کر رہے ہیں, اور دوسرا امریکہ کی ہاں میں انہوں نے ایک طرح سے ہاں بھی ملانی ہے, زیادہ یہ نہیں کہہ سکتے کہ آپ بٹریل کر رہے ہیں, آپ یہ کر رہے ہیں, آپ دھوکہ دے رہے ہیں, آپ کی باتیں صرف باتیں ہی ہیں, اس میں کوئی عملی اقدام نہیں ہے. ٹھیک ہے, اور دوسری طرف وہ ملٹریلی اسرائیل کو کنفرنٹ نہیں کرنا چاہتے ہیں. تو اس میں اسرائیل جو ہے وہ کہہ رہا ہے کہ اس کے پاس کھلی سپیس ہے, تو اس لیے وہ ریزسٹنس کو ختم کرنا چاہتا ہے, کیونکہ ریزسٹنس ہی ہے جو ملٹریلی اسرائیل کو لڑ سکتی ہے اور اسرائیل کا راستہ روک سکتی ہے, اور ابھی تک روک کے بیٹھی ہوئی ہے. تو اب آپ اس سینیریو میں دیکھیے کہ ریزسٹنس کیا اپنے ہتھیار ڈالے گی؟ حزب اللہ, حماس, کیا یہ اپنا ہتھیار ڈالیں گے؟ کبھی بھی نہیں ڈالیں گے. جب یہاں پر کوئی ٹرسٹ ہی نہیں ہے اور کوئی میننگ فل کوئی طاقت موجود ہی نہیں ہے جو اسرائیل کا راستہ روک سکے, تو ریزسٹنس اپنے ہتھیار ڈالے گی. تو ابھی تو اس میں بہت ساری جنگیں ہونے والی ہیں. یعنی آپ دیکھیے کہ اس صورتحال کو جس کو پیس کہا جا رہا ہے, پورٹرے کیا جا رہا ہے کہ یہ کوئی بہت بڑا اقدام ہو گیا ہے, یہ نئی جنگوں کی طرح معاملات جا رہے ہیں. تو اس لیے اگر آپ دیکھیں تو جو کچھ ممالک ہیں, مثال کے طور پہ مصر ہے,
مصر جنگ کی باقاعدہ تیاری کر رہا ہے، چین سے اسلحہ لے رہا ہے، ایران سے لے رہا ہے، پاکستان سے لے رہا ہے، ترکی کے ساتھ معاملات کو آگے بڑھا رہا ہے، کیونکہ مصر کو پتا ہے کہ اسرائیل کے بنیادی مقاصد اپنی جگہ پر موجود ہے، فلسطین کو ڈسپلیس کرنا، اور غزہ کے لوگوں کو انہوں نے مصر کی طرف ڈسپلیس کرنا ہے۔ اور پھر جو عرب اسٹیٹ ہے وہ کب کس رنگ میں سامنے آتی ہے، تو مصر ایک جنگ کی بھرپور تیاری کر رہا ہے، جنگ نہ چاہتے ہوئے، جنگ نہیں چاہتا۔ مصر کا جو حکمران ہے سب سے پہلے وہ یعنی عرب ورلڈ میں اسرائیل میں اترا تھا، ٹھیک ہے نا، تو مصر بالکل جنگ نہیں چاہتا، لیکن اس کو پتا ہے کہ جس صورتحال کو آپ پیس کہہ رہے ہیں یہ کتنی دیر آپ اس کو چھپا کے رکھ سکتے ہیں، یہ پیس نہیں ہے، یہ تو جینوسائیڈ ہے۔ اور پھر یہ کہ اسرائیل فلسطینیوں کو کسی صورت قبول ہی نہیں کرنا چاہتا، ان کی لینڈ مکمل چھین لینا چاہتا ہے، ان کو ڈسپلیس کرنا چاہتا ہے، تو 1 ماہ بعد، 2 ماہ بعد، 6 ماہ بعد، 1 سال بعد، 2 سال بعد صورتحال کہاں کھڑی ہوگی؟ دیکھیں جب 2023 میں یہ اٹیک شروع ہوئے ہیں تو مطلب ایسے لگ رہا تھا بھئی 1 ماہ میں 2 ماہ میں یہ رک جائے گا ایک طرح سے، کیونکہ اس سے پہلے بھی غزہ پر بمباری ہوئی ہے، 21 دن کی ہوئی ہے، 10 دن کی ہوئی ہے، وہ رک جاتا، تو ہم 2026 میں اب داخل ہو رہے ہیں اور یہ جاری ہے، تو 2 سال کے بعد اور کہاں پر صورتحال جب کھڑی ہوگی؟ اچھا اب اس کا فال آؤٹ جب وہ اسرائیل پر کیا ہوگا، سب سے امپورٹنٹ بات یہ ہے اسرائیل پر اس کا فال آؤٹ کیا ہوگا۔ تو دیکھیے بات یہ ہے کہ عرب ورلڈ کی کمزوری اپنی جگہ پر، اور یہ کہ دنیا نے جو منافقت دکھائی ہے وہ اپنی جگہ پر، اور ویسٹ کی منافقت اپنی جگہ پر، بات یہ ہے کہ جو اسرائیل اچیو کرنا چاہتا ہے وہ کبھی بھی اچیو نہیں کر سکے گا، اور جو مسلسل وائلنس ہے اس کا نتیجہ بہت برا اس کے لیے نکلے گا۔ آج دیکھیے پھر اسرائیل میں ایک فوجی نے اپنی جان لی ہے، یہ اوورال اسرائیل کے اندر صورتحال 1 لاکھ سے زیادہ ان کی کیجویلٹیز ہیں، ٹھیک ہے نا، تو ریزسٹنس کو وہ شکست نہیں دے سکا، ایران کو وہ شکست نہیں دے سکا، تو اسرائیل اپنے گولز ہے وہ کسی صورت اچیو نہیں کر سکے گا۔ لیکن بہرحال جو اسرائیل کا راستہ ہے وہ جنگوں کا راستہ ہے، اس میں ریجن کے لیے بہت فال آؤٹ ہے، بہت ساری گورنمنٹس گر سکتی ہیں، اور یہ اپنی سانسیں روک کر بیٹھے ہوئے سارے، کیونکہ دیکھیں نا پھر بادشاہتیں بھی تو ہے نا، بڑے بڑے مسائل ہوتے ہیں بادشاہتوں کے، یہ عام دوسری گورنمنٹس کی طرح نہیں ہوتے ان کے معاملات، تو سب اپنی سانس روک کر بیٹھے ہوئے کہ یہ کیا ہو سکتا ہے۔ تو جو اسرائیل نے راستہ لیا وہ یہ بہرحال مسلسل جنگوں کا راستہ ہے، لیکن اس میں اسرائیل الٹیمیٹلی اپنے گولز اچیو نہیں کر سکے، اور مصر ہی کی یہ سٹیٹمنٹ ہے، مصر نے کہا کہ اسرائیل کی ایروگنس بہت برے طریقے سے جب وہ ٹوٹے گی۔ اب آپ دیکھیے وینزویلا سے کیا خبر سامنے آ رہی ہے، وینزویلا میں مکمل بلاکیڈ کا ٹرمپ نے اعلان کر دیا ہے، سب سے بڑی اسکیلیشن اب تک کی وینزویلا کی جنگ میں سامنے آ رہی ہے۔ ٹرمپ نے وینزویلا کا مکمل آئل بلاکیڈ کرنے کا اعلان کر دیا ہے، وینزویلا کی گورنمنٹ کو ٹیررسٹ گورنمنٹ جو ہے وہ ڈکلیئر کر دیا ہے، اور نیو یارک ٹائم نے لکھا ہے کہ ٹرمپ کی جو ساری کیمپین ہے اگینسٹ وینزویلا یہ اس کا آئل اور نیچرل ریسورسز چرانے کے لیے، نیو یارک ٹائم لکھ رہا ہے، تو مطلب بہت بڑی اسکیلیشن ہوگی ہے نا کہ مکمل بلاکیڈ، تو اس کا مطلب یہ ہے کہ پورے وینزویلا کا بلاکیڈ کرنے کا انہوں نے اعلان کر دیا ہے۔ تو اس میں بھی آپ ذرا ایک چیز ریلیٹ کریں، کیونکہ وہاں بھی اسرائیل انوالو ہے وینزویلا میں، تو وینزویلا کی گورنمنٹ ٹیررسٹ گورنمنٹ ہے جس نے کچھ بھی نہیں کیا، لیکن اسرائیل کی گورنمنٹ لیجیٹیمیٹ گورنمنٹ ہے، اور اسرائیل بھی اس کے خلاف بھی ایک سینکشن نہیں ہے۔ تو یہ بہرحال آج کی دنیا ہے جس میں طاقت ہی کے ذریعے آپ سروائیو کریں گے، باقی ڈپلومیسی یہ ان حالات میں ریزسٹنس ہتھیار ڈالے گی، ان حالات میں حزب اللہ ہتھیار ڈالے گی۔ آپ سوچئے مطلب جب دنیا اتنے خوفناک ٹائم میں داخل ہو چکی ہے کہ وینزویلا کی گورنمنٹ ٹیررسٹ ہے اور اسرائیل کی گورنمنٹ ٹھیک ہے، مطلب منافقت کا جب عالم یہ ہے اور انٹرنیشنل رولز کو اس طرح سے بریک کیا جا رہا ہے، جب رول ہی یہاں پر ایک ہے اور وہ طاقت کا رول ہے، تو پھر ریزسٹنس ہتھیار ڈالے گی، کس صورت جب وہ ہتھیار نہیں ڈالے گی۔ یہ تمام تناظر ہے۔ تو ایک اسرائیلی فوجی جو ہے وہ اسرائیل کی نارتھ کے اندر جو بیس ہے وہاں پر شوٹنگ ہوئی اور وہ مارا گیا ہے، یعنی اس نے اپنی جان لی ہے، تو بیس کے اندر یہ صورتحال ہے ان کی۔ اور اسی درمیان کیا ہوا ہے کہ نتنیاہو جو ہے اس نے مسجد الاقصی میں یہ داخل ہوا ہے جو ویسٹرن وال ہے، سو نتنیاہو storms الاقصی mosque to celebrate Hanukkah in deliberate provocation۔ یہ بہت بڑی پرووکیشن نتنیاہو کی جانب سے کی گئی ہے، ایک طرف سیٹلرز داخل ہوئے ہیں اور خود نتنیاہو وہاں پر گیا ہے۔ Palestinian condemn Netanyahu's provocation tour of Al-Aqsa compound۔ ایرانی میڈیا لکھ رہا ہے Palestinian condemn Netanyahu's provocation tour of Al-Aqsa۔ Hamas slams Netanyahu Burak wall storming Al-Aqsa settler desecration۔ تو یہ یعنی کہ صورتحال ہے، نتنیاہو نے وہاں پر سٹارم کیا ہے۔ بڑے چیلنجز ہیں ریجن کے لیے، آگے بہت بڑے چیلنجز ہیں، کیونکہ ایک اینٹی جو آؤٹ آف کنٹرول ہے، جو بدماشی کی انتہا کو پہنچ چکی ہے اور جینوسائیڈ کر چکی ہے اور جنگی جرائم کر چکی ہے اور مزید کرنے کا ارادہ رکھتی ہے، اس کو کون روکے گا اور کیسے روکا جائے گا، ٹھیک ہے نا، مطلب کیا
क्या टर्की तैयार है, क्या सऊदी अरेबिया तैयार है, क्या जॉर्डन तैयार है? क्योंकि इजराइल तो फिर जॉर्डन के इलाकों पर भी क्लेम करता रहता है, मिस्र के इलाकों पर भी क्लेम करता रहता है, ठीक है ना। तो सबको पता है कि आगे क्या होने जा रहा है। पहले ये ट्रम्प का जो दौर है ना, क्योंकि इसमें वो कहते हैं कि ईरान की रिजीम चेंज करना उनका मकसद है ट्रम्प के टेन्योर से पहले पहले, तो मतलब मुसलसल हमें जंगें नजर आएंगी। लेकिन खुद ट्रम्प जो है वो उसकी पॉपुलैरिटी डिक्लाइन कर रही है, तो इसलिए इनके गोल्स है वो अचीव नहीं होंगे। अब जरा देखिए वेनेजुएला में क्या हुआ है, पूरी दुनिया में खप पड़ी है, एक बड़ी जंग जब शुरू हो रही है। ट्रम्प अनाउंस कंप्लीट ब्लॉकेड ऑफ ऑयल टैंकर्स टू वेनेजुएला। ट्रम्प डिक्लेयर्स कि वेनेजुएला गवर्नमेंट जो वो टेरर ग्रुप है, बैन्स ऑयल। ईरानी मीडिया, ट्रम्प ऑर्डर्स टोटल ब्लॉकेड ऑफ ऑयल टैंकर्स टू एंड फ्रॉम वेनेजुएला। ना वेनेजुएला की तरफ जाएंगे, ना वेनेजुएला से दूसरी तरफ जाएंगे। ट्रम्प लेबल्स वेनेजुएला गवर्नमेंट टेररिस्ट। वेनेजुएला गवर्नमेंट को टेररिस्ट डिक्लेयर कर दिया है, जो कि एक लेजिटिमेट गवर्नमेंट है, इलेक्शन करवा के आई है। ऑर्डर्स ऑयल ब्लॉकेड, ऑफिशियली डेजिग्नेट कर दिया ऑफिशियली कि ये एक फॉरेन टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है और ये टेररिज्म में शामिल है, ये ड्रग ट्रैफिकिंग में शामिल है, ये दुनिया भर के इल्जामात उसके ऊपर लगा दिया। और ये भी लगाया कि ये अमेरिका के एसेट्स चोरी कर रही है वेनेजुएला गवर्नमेंट। और ये अजीबो गरीब एक बात शामिल कर दिया कि वेनेजुएला अमेरिका का ऑयल चुरा रहा है, वो ऑयल हमें वापस चाहिए। वेनेजुएला रिटर्न व्हाट ही क्लेम्ड वाज स्टोलन ऑयल। वेनेजुएला ने तो अमेरिका का ऑयल चुराया हुआ है, वो वापस करे। और अमेरिका की लैंड चुराई हुई है एंड अदर एसेट्स वेनेजुएला ने चुराए हुए हैं, ठीक है ना। मुसलसल इजराइल यहां पर कंप्लीटली इन्वॉल्व है, क्योंकि वेनेजुएला की जो फलस्तीन के लिए पोजीशन है, तो हमारे एसेट्स, हमारा ऑयल और साथ ये है कि ये टेररिज्म में इन्वॉल्व है, ड्रग्स में, स्मगलिंग में, ह्यूमन ट्रैफिकिंग में, ये सब है, तो इसका खात्मा बहुत जरूरी है। अब यहां पर इंपॉर्टेंट बात क्या है, ये वो सारे नाज़रीन इकदामात हैं जो पिछले महीनों में डिस्कस हो रहे थे और वन बाय वन ट्रम्प इंतजामिया इसको अप्लाई कर रही है। स्पेस शटडाउन से लेकर इवैक्यूएशन से लेकर, यानी ये वो सारे इकदामात हैं जो तय हो चुके हैं, एक एक करके अप्लाई हो रहे हैं और मजीद आने हैं, क्योंकि तय हो चुका है ये करना है, फिर अगले स्टेप में ये करना है, अगले स्टेप में ये करना है, कि प्रेशर बढ़ाते चले जाना है। जहां पर मडोरो गवर्नमेंट जब वो कोलैप्स कर जाए, हो सकता है वो अब देखें ना, कनाडा में तो जो प्राइम मिनिस्टर हैं वो चेंज हो गए थे सिर्फ ट्रम्प के एक ट्वीट से। तो यहां पर यानी वो स्पेस शटडाउन कर रहे हैं, पहले ऑयल टैंकर पकड़ा, तो वो समझते हैं कि किसी भी स्टेप पर हो जाएगी। अगर इन सारे स्टेप से प्रेसिडेंट मडोरो गुजर गए तो फिर आखिरी स्टेप जो होगा बराह रास्त हमला होगा। तो अब ये संगीन तरीन नौयत के एस्केलेशन है। कंप्लीट ब्लॉकेड का मतलब क्या है? देखिए 112 टैंकर्स हैं जो ऑयल डिलीवर कर रहे हैं वेनेजुएला का, और जब से ये ऑयल टैंकर इन्होंने पकड़ा है उसके बाद वो डिक्लाइन करते हुए कोई 95-98 के करीब रह गए हैं, क्योंकि बहुत सारे मतलब चले गए ना, वो उधर नहीं आ रहे, सारे अपने तो नहीं होते ना, बाकी कंपनीज को आपने हायर किया होता, तो अब वो डिक्लाइन करके 98 रह गए हैं। एक अमेरिकन कंपनी है जो वेनेजुएला का ऑयल डिलीवर करती है, और वेनेजुएला का ऑयल अमेरिका भी एक्सपोर्ट होता है, जिसमें अमेरिकन एक कंपनी है जिसके पास स्पेशल परमिट है, वो वेनेजुएला का ऑयल ट्रांसपोर्ट करती है और अमेरिका भी एक्सपोर्ट करती है। तो उसके पास 30 से 34 टैंकर्स हैं। तो अगर उसका परमिट कैंसिल कर दिया जाता है तो वो कंपनी निकल जाएगी वेनेजुएला से, या डिलीवर नहीं करेगी, ट्रांसपोर्ट जब नहीं करेगी। तो आपके पास पीछे टैंकर कितने रह गए? 50-60 रह गए। अच्छा, 50-60 में अमेरिका ने 10-15 पकड़ लिए अगर, ठीक है ना, वो यही करेंगे ना, आप कैप्चर करेंगे टैंकर्स को। पीछे आपके पास कितने रह गए? और जो वेनेजुएला के अपने टैंकर्स हैं, जो उनकी अपनी स्टेट कंपनी है, उसके बाद जो टैंकर्स हैं वो ट्रांसपोर्ट तो कर रहे हैं ऑयल को, लेकिन वो इतनी अच्छी कंडीशन में नहीं है। तो ठीक है, निजाम चल रहा है बाकियों के साथ मिलकर, लेकिन सारा अगर बोझ उन पर आ जाए तो वैसे भी आपके पास 30-35 टैंकर के साथ आप क्या डिलीवर करेंगे और किधर डिलीवर करेंगे? तो ये तो यानी वेनेजुएला के ऊपर सबसे संगीन तरीन हमला है, और ये तो उनके पूरे मुल्क का ब्लॉकेट करने वाली बात है। और जब आप किसी की इकोनॉमी को तबाह करते हैं तो क्या नतीजा निकलता है? इकोनॉमी तबाह करने का मतलब यह है कि आप उनका खाना पीना बंद कर रहे हैं। ये बहुत ही संगीन नौयत की बात है। लेकिन अगेन आप देखिए कि ट्रम्प की स्ट्रेटजी क्या है, वो इकदाम पहले उठाना जिसमें वेनेजुएला रिस्पॉन्ड ना कर सके। अब इसका जवाब वेनेजुएला कैसे देगा? वेनेजुएला तो अमेरिका को ब्लॉकेट नहीं कर सकता, वेनेजुएला तो अमेरिका के टैंकर्स नहीं पकड़ सकता, तो वेनेजुएला तो तभी रिस्पॉन्ड कर सकेगा ना जब उसके ऊपर अटैक होगा, काइनेटिक अटैक होगा। तो उधर जो ही ये एकदम हुआ है, 2% जो ऑयल प्राइसेस है वो जंप कर गई हैं। ब्लॉकेट स्टॉक्स, अनसर्टेनिटी, ऑयल टैंकर ट्रैफिक टू वेनेजुएला डिक्लाइंस फॉलोइंग सीजोर सैंक्शंस। न्यूयॉर्क टाइम्स ने लिखा है कि ट्रंप का जो मुकम्मल मकसद है वो यहां पर ऑयल थेफ्ट है।
oil lies in depth of Trump's campaign against Venezuela. वेनेजुएला का जो ऑयल, जो दुनिया के सबसे ज्यादा ऑयल रिजर्व्स हैं, वो एक सेंट्रल मकसद बन चुका है ट्रम्प का, और ये ऑफन अनस्टेटेड है, ये कहा नहीं जाता, कहा दूसरा जाता है, ड्रग्स ये वो, लेकिन असल मकसद ये है। तो बड़ी इंटरेस्टिंग बात उन्होंने बताई है कि मियामी के अंदर एक कॉन्फ्रेंस हुई है जिसमें मरिया, जिसको ये नोबेल पीस प्राइज दिया गया, जो हिजबुल्लाह, हमास, फलस्तीन के बहुत खिलाफ है, ईरान पर भी हमला करवाना चाहती है और इजराइल की बहुत बड़ी सपोर्टर है, तो बहुत बड़ी ज़ायनिस्ट है। मरिया ने जो यहाँ की यानी जिसको ये इंस्टॉल करना चाहते हैं वेनेजुएला में, मियामी में एक कॉन्फ्रेंस हुई जिसमें मरिया ने थ्रू वीडियो कॉल शिरकत की, और इसमें ट्रम्प भी शरीक थे और अमेरिकन जो एग्जेक्टिव्स हैं वो भी शरीक थे, जो पॉलिसी मेकर है वो भी शरीक थे। बड़ी इंपॉर्टेंट बात है। तो यानी ट्रम्प भी खुद उसमें शरीक था। तो मरिया ने उनको कहा कि ये 1.7 ट्रिलियन डॉलर्स की अपॉर्चुनिटी है वेनेजुएला के रिसोर्सेज लेने की। 1.7 ट्रिलियन डॉलर्स की अगर मैं वहां पर हुक्मरान बनूंगी तो मैं मुकम्मल तौर पर अमेरिकन कंपनीज के लिए ऑयल, गैस, मिनरल्स, पावर सेक्टर, ये अमेरिकन कंपनीज के लिए खोल दूंगी। 1.7 ट्रिलियन डॉलर का फायदा होगा, और वेनेजुएला में इन्वेस्टमेंट करे अमेरिका आकर, ये सारा यानी उन्होंने बातें जब वो की। मतलब एक ऐसी खातून जो अपने मुल्क का ऑयल चाहती है कि अमेरिका लूट कर ले जाए, अपने मुल्क पर हमला करवाने चाहती है, ये अजीबो गरीब खातून है। तो ये यानी मियामी के अंदर बाकायदा कॉन्फ्रेंस हुई है, न्यूयॉर्क टाइम ने ये खबर लिखी है। तो वेनेजुएला के जो ऑयल रिजर्व्स हैं, विच आर द लार्जेस्ट इन द वर्ल्ड, इस पर ट्रम्प का असल फोकस है। एनर्जी रिसोर्सेज के अंदर ट्रम्प ये इससे पहले पब्लिकली कुछ स्टेटमेंट जारी कर भी चुके हैं, लेकिन माजी में है, तो उसको भी इस रिपोर्ट का हिस्सा बनाया गया। तो ये बहरहाल अमेरिका और इजराइल की दुनिया है जिसमें ऑयल बिल आपके मुल्क के ऊपर अटैक कर लिया जाएगा, आपके रिसोर्सेज छीन लिए जाएंगे, जंगी इजराम कर लिए जाएंगे और कोई रोकने वाला नहीं है। तो ये यानी ताकत, बस ताकत ही इस दुनिया का नया रूल है। तो यूएस ने 3 वेसल्स के ऊपर ईस्टर्न पैसिफिक के अंदर अटैक कर दिया है, 8 उसके अंदर मारे गए। तो ये तो बहरहाल है ट्रम्प की स्ट्रेटजी, लेकिन खुद ट्रम्प साहब तेजी के साथ डिक्लाइन कर रहे हैं, पॉपुलैरिटी डिक्लाइन कर रही है। और अमेरिका, देखिए बुनियादी बात यह है कि जहां से ट्रम्प साहब ये पॉलिसी बना रहे हैं कि मेक अमेरिका ग्रेट अगेन, हो सकता है यही वो लम्हा हो जब अमेरिका डिक्लाइन की तरफ सबसे ज्यादा चला जाए इन ट्रांजिशन और पॉलिसीज की वजह से। भाई ये भी तो हो सकता है ना, और यही तो डिबेट अमेरिका में जारी है। तो इस वक्त ट्रम्प इंतजामिया में अंदर बहुत डिवीजन है, और जो पॉपुलैरिटी है ट्रम्प की वो डिक्लाइन कर रही है। आज का जो सर्वे है, ट्रम्प अप्रूवल स्लिप्स टू 39% एज इकोनॉमिक कंसर्न्स माउंट। ये जो वेनेजुएला का ऑयल भी रोक रहे हैं ना, इससे भी इन्फ्लेशन अमेरिका में बढ़ेगी, और ईरान जंग में अगर स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ बंद हुआ तो फिर अमेरिका में इन्फ्लेशन बढ़ेगी। तो ऑलरेडी जो ट्रम्प ने एकदम ट्रेड वॉर ये वो किया ना, तो इन्फ्लेशन अमेरिका में बहुत ऊपर चली गई है। तो इकोनॉमिक जो कंसर्न्स हैं उसकी वजह से ये बहुत नीचे ट्रम्प की पॉपुलैरिटी जा रही है, और इस वक्त ट्रम्प की जो पॉपुलैरिटी है वो लोएस्ट लेवल पर वहां पर पहुंची हुई है। डिससैटिस्फैक्शन अमंग द वोटर जो है वो बढ़ रही है, तो इसलिए ट्रम्प ये समझ रहा है कि मिड टर्म इलेक्शंस वो हार जाएगा। इकोनॉमिक कॉन्फिडेंस इरोड्स, जिस तरह से ट्रम्प इकोनॉमी को हैंडल कर रहा है, तो जो कॉन्फिडेंस है वो नीचे जा रहा है लोगों का, अमेरिकन का। ट्रम्प इंतजामिया की एक बहुत इंपॉर्टेंट तरीन शख्सियत है, चीफ ऑफ स्टाफ ऑफ द व्हाइट हाउस सुसी वाइल्स। उन्होंने इंटरव्यू दिया है जिसमें उन्होंने एडमिट किया है कि देयर इज डिवीजन इनसाइड ट्रम्प एडमिनिस्ट्रेशन। पहली बार उनका इंटरव्यू सामने आया है, और उन्होंने इस बात को एडमिट किया कि ट्रम्प इंतजामिया में डिवीजन्स हैं, डिससैटिस्फैक्शंस हैं, कंट्रोवर्शियल इंटरनल सूरत हाल बनी हुई है, और ट्रम्प की जो पॉलिसीज हैं उस पर खुद ट्रम्प इंतजामिया के लोग सेटिस्फाई नहीं है। ट्रेड वॉर से लेकर, वेनेजुएला की वॉर से लेकर, मिडिल ईस्ट की पॉलिसी से लेकर टैरिफ, ये सब के ऊपर अंदर ह्यूज डिसएग्रीमेंट्स हैं। तो ये यानी कि सूरत हाल है। तो बहरहाल एक इजराइल की पॉलिसी है, और अमेरिका उसमें सीरियस नहीं है कि कोई यहां पर मीनिंगफुल इकदाम उठाए, लेकिन दुनिया की तेजी के साथ बदलते हुए पावर डायनामिक्स और रीजन को ये एहसास कि भाई इजराइल तो अनचेक्ड पावर है, इसको अल्टीमेटली रोकना ही पड़ेगा। तो आने वाला टाइम बड़ा डेंजरस है, ठीक है ना, लेकिन इसमें इजराइल कितने अपने मकासद अचीव कर सकेगा ये बहरहाल वक्त बताएगा। इस वक्त तो एस्टिमेट ही बताया जा सकता है, लेकिन असल चीज तो यह है कि वक्त बताएगा। और दुनिया बहरहाल तेजी के साथ तब्दील हो रही है, और इजराइल का जो रास्ता है वो सिर्फ और सिर्फ मजीद जंगों का रास्ता है। ये ताज़ा तरीन सूरत हाल जो आपके साथ शेयर किया, आपने राज करें। इजाज़त दीजिए, अल्लाह हाफिज़।